आज हम एगो बात के प्रतिज्ञा लेनी है कि आज के बाद हम कभी भी झूठ ना बोलें, राजा हरिश्चंद्र जैसन हमेशा सच बोलें। अच्छा ऐसा बात बा। हम्म। एगो बात बताई, शादी के पहले राउर कय गो गर्लफ्रेंड रहे? हमार शादी से पहले एको गर्लफ्रेंड ना रहे। हम बचपन से सोचले रहनी कि जब हमार मेहरारू आई तबे ओकरा से हम प्यार करें और कौनो लड़की के गलत नजर से ना देखें। अच्छा, हे भगवान जी, खाली मेहरारू के छोड़ के सब कोई से सच बोले। मेहरारू से अगर सच बोले न तो हमार जिंदगी तहस नहस हो जाए। तेरा के 20,000 रुपया खर्चा करके देले रही नु, 2,000 दो तो में से पैसा कहाँ बा? वो तो सब खत्म हो गए। खत्म हो गए। चलो तनी हिसाब बताओ तो। 5,000 रूम रेंट देनी, 5,000 के राशन आए, 2,000 दूध वाला के दिया, 1,000 बिजली बिल लागल, 1,000 इन्हें खर्चा भल, 1,000 उन्हें खर्चा भल, 500 उनका के देनी, 1,000 उनका के देनी। अब कितना हिसाब बताई रुआ के? ये कौन हिसाब देता रू? हिंका के हुंका के एने ओने बताओ प्रॉपर खर्चा। रुआ के सब हिसाब बताइयो देमु तब रुआ ना बुझाई। अब बैठ के जोड़त रही हिसाब। हमनी के एगो गाना आइल बा जौना के नाम बा माही रे, तो एक बार यूट्यूब पर जाके सर्च करी और देख के बताई कि कैसन बा। तू हमरा से ब्याह कब करबा? हम ब्याह तो कर लेम, लेकिन केहू के दिक्कत बा। केकरा दिक्कत बा? तोहर माई के? ना, उ तो तैयारे बारी। त बाबूजी के? ना ना, वो तैयार बरन। तब केकरा दिक्कत बा? हमरा मेहरारू के। नहैले धोइले नहीं खलागत भाई, ठंडा होते छोड़ दिला का ना है। ना भाई, ठंडा बहुत बढ़ गई बा। के ना है ठंडा में? हाँ भाई ठंडा तो बा, यही से हम गीजर लगवा लेनी है। गीजर लगवा लेला? तब तो लागत है ठंडी में रोज नहीं बा। हम बाथरूम में गीजर थोड़े लगवाइले बनी। तब कहाँ बा? किचन में लगवाइले बनी, बर्तन माजे में ठंडा लागत रखेला। मम्मी जी बड़ा ठंडा लागता, आज मन नहीं करत खाना बनावे के, आज होटल से मंगवा दी ना। होटल से खाना मंगवा दी? अपना फुटानी धोइले बा। रुपया तार बाबूजी मनी ऑर्डर कइले बा का? जा चुपचाप खाना बनावो। हेलो हेलो बेटी, तेरा दादाजी के तबीयत बहुत सीरियस बा, जल्दी आजा घरे। ठीक बा, हम आ जाता नहीं। हमार दादाजी के तबीयत बहुत सीरियस बा, उनकर आखिरी इच्छा बा हमरा से मिले के, हम जाता नहीं उनकरा से मिले। बबनी उ तो गइली, जो ते ही खाना बना ले। ए माई, बहुत ठंडा बा, एक काम कर ना, सही में होटले से खाना मंगा ले आज। ठीक है कहता रे, रोक मंगा ले तनी। अब मनी ऑर्डर भेज दिलन हमार बाबूजी। हमनी के एगो गाना आइल बा जौना के नाम बा माही रे, तो एक बार यूट्यूब पर जाके सर्च करी और देख के बताई कि कैसन बा। पापा, हमरा के संपत्ति में आधा हिस्सा 50 लाख रुपया एगो बुलेट गाड़ी दी। क्या बोलता है रे? क्या चाहिए तेरा? अच्छा ठीक बा, उ सब ना देम तो एगो काम करी, 500 रुपया दे दी, नया साल के पिकनिक मनावे के बा। बाय मम्मी जी, हमने जाता नहीं सब बाहर, रउवाला खाना बना देले बनी, हमने बाहर से खा के आम सा। हाय देखो, ये जींस पहन के बाहर जाता रही। तू तो खानदान के नाम डुबा देबू एकदम। जींस पहन लेनी तो का हो गए? इहो तो जींस पहन ले बड़न। बेटा पतो में फर्क करता नहीं। बाबू चल तो ते हमरा साथे। हाँ? इका पहना दे निकरा के। तू ही नु कहत लू ह कि बेटा पतो में फर्क समझता नहीं, तो फर्क तूर देनी, तहार कपड़ा इनका के पहना देनी, इनकर कपड़ा तू पहन ले बारू। हमनी के एगो गाना आइल बा जौना के नाम बा माही रे, तो एक बार यूट्यूब पर जाके सर्च करी और देख के बताई कि कैसन बा। खबरदार हमरा के कुछ बोलने लोगी तो हम माई बेटा के कुछ ना सहेम। हमरो मुंह बा, हमू बोलेम। मुंह चोर कहीं का, यही जब बैठल बड़ाता है सामने हतना बोलती है, गुटुर गुटुर सुनत रह, बोले के नहीं क्या ओकरा के? मैं जाना तारू, हम नु इनकर माई के मुंह देख के हम इनका कुछ ना बोले। जब विदाई होत रहे नु
तो ई रोत रही पुका फाड़ के जान तरू इनकर माई इनका भी ना गई इनका के चुप करावे हमरा भी अली इतना हमरा के मानेली आ कहली कि बबुआ रुआ अपन ख्याल रखे अपना माइयों से कह देम नु कि उहो अपन ख्याल रखिया कितना महान बारी उ। जा बुढ़बो उ जानत रहली कि हमर बेटी सबके हाल बेहाल कर दी, यही से कहली कि ख्याल रखे। हमनी के वो गाना आइल जौना के नाम बा माही रे, तो एक बार यूट्यूब पर जाके सर्च करेंगे और देख के बताएंगे कैसन बा। ए जी रुआ पता बा बगल में नया पड़ोसी रहे आइल बलो, अब भाभी जी बहुत सुंदर बारी। हमरा ये सब पता नहीं थे, हमारा भैया इतना टाइम बा कि ये सब पता करत रहे हैं। जौनपुर के हो लोग, ये पता बता रहा लोग जौनपुर के हलो कि बनारस के हलो। भाई साहब 4 भाई बरन, भाभी जी के 2 बहिन बारी सन, वो कुंवारी। भाभी जी के 2 लड़का आ लड़की। और बताई भाभी जी के बर्थडे 21 मई के होला। भाभी जी के फेवरेट कलर ब्लू है। अच्छा यही से कही कि ब्लू कलर के 4 दिन से काहे गथले बारन, अभी गथवाओ तनी ब्लू कलर। हमनी के वो गाना आइल जौना के नाम बा माही रे, तो एक बार यूट्यूब पर जाके सर्च करेंगे और देख के बताएंगे कैसन बा।